भौजी धरा के आदत चल गइल परदेश में जिय तारे तोहर दुल्हन बिरहिन के भेष में तारे ए भौजी तू कैसन जिय तारू बिरहिन के भेष में एक बार तू तनी चाप के बताओ तो दिखाओ तो। जब से गइलो परदेसवा बोलमुआ तब से बेलनगो के भाग जागल बा। ना भाई लोग एक बारी भौजी के तू देख ई भौजी के सैया जी विदेश चल गई ह तो ई भौजी बेलना से अपन काम चलावता। अरे ए भौजी तू इतना कहेला भाग जगावत तारू बेलनमा के तनी बेलनो के फ्री छोड़ दा। जान छोड़ा ओई के बात और सैया जी ओई है तो ओकरा से तू खूब मरबई है। लगा मेरा मजाक। कहा कर बड़ा जाजी तो रुपया कमा के। अरे ए भौजी तोहर सैया जी रुपया कमा के एगो बड़का एते के और मोटका बेलना खरीदी। बेलना के तू खूब भाग जगई है अभी नीचे से ओके बाद खूब तू मजा लूटी है। तोहर सैया जी सजन जी बहरा बारे जब तक बेलना से काम चलावत रह चाप चाप के का भाई लोग। मिलल भतार ड्राइवर सखी। अच्छा मिलल ड्राइवर भतार सखी तारी ए भौजी तोहरा रतिया में खूब दबावत होई का भाई लोग। हरन भाई लोग हरामी हो बेटा। सैया के गेयर 4 इंच के बाटे। ये भौजी का कहतारू हमरा सोइया के गियर 4 इंच के बाटे। अरे ए भौजी तू साफ साफ काहे न कहतारू कि तोर सोइया के सामान छोटका बा 4 इंच के बा। तारे ए भौजी तोरा 4 इंची के सामान से न काम चलता तो तू गधा के सामान ले आब ओई के बाद तू 10 इंची के गियर लगा के खूब मरबई है अभी चाप चाप के का भाई लोग। तब बस भाई लोग आज के बकचोदी यही जो खत्म होता। तो उम्मीद करम कि ई वीडियो देख के तनी सा भी जर गई हुई तो वीडियो के कदी है लाइक आ चैनल के कदी है सब्सक्राइब। और एक बात और ई वीडियो बनावे के एके मकसद बा सबके एंटरटेन कइल और हंसावे खातिर ई वीडियो बनावल गइल ह। तो केहू आदमी बुरा मत मानी ह। बाकी मिलब नेक्स्ट वीडियो में। जब तक के लिए बाय और चाप के